जाते जाए के हरी दादा पेट जाता नहीं है, पेट में मोरत एकदम है में जाता नहीं। चल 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 तोरे पीछे हमू लागल बन जाना तने कि तू अइबे हर तर कुलोर। आज तोरा के देख आज तो ऊँट पहाड़ के नीचे आइल बा। आज चलो जल्दी देखिए में जाता नहीं हम। कहाँ एले हरे करे के बोला होतर के तेरे के ना देखनी अरे ना देखले तू हम तेरे के ना आगे भाई देख देख अरे देख देख के अरे हम तेरे के ना देखनी ना देखनी ना देखले हां ना हां कहिए से तोर सुनत नहीं, कहिए से तोर सुनत नहीं, समझ कहिए से सुनत तोर काम ते खरे आ आज से कहिए से सुनत नहीं, कहिए से रे दोगला कहिए से सुनत नहीं। जो हमार पीछा कर तू अपन माई बहन के पीछा कर। अरे हम ना कोनी हम भूला हम ना करे ना देखले हां ना केते को शरीर नहीं खेलो क तोरा के आंखें में मोबाइल तो हम का देखत नहीं। तोर आंखें में रतनी भइल बा, हमरो जोर कइले रहत चुप दिनो नहीं भइल बा हैं बता ना तनी तोर आंखें में दिनो नहीं भइल बा। हां ऊपर कहतल के धरतो बा धरतले हमरा के धरतले हमरा के हम ना देखो जर के बंसुआर हो तोरा के बंसुआर लगतनी हम हैं कहां रे जाय ना देबे ब्रत तोरा के तो जवाब लेके गलती हो गई का समझता रे गलती ये मामा समझता रे तो माई बहन के जो पीछा ना जाय दे गलती पीछा का होता रे भूल में गलती हो गेल भूल में गलती भूल अरे में धरता रे अरे में धरता रे भूल में गलती हो गेल भूल में गलती भइल हो भूल में गलती भइल भूल में गलती भइल हो हैं आओ आज देख कर गणिये में से निकल ले तनी घोवा की नया दोगला कहीं के हराम खोर कहीं के पीछा करतन पीछे बाहर भीतर बैठल मुश्किल कइले बना कहिए से तोर करतम सुनत रहनी है समझ गेले ना दोगला कहीं के आओ तनी तू आओ काल ले तब देख बाहर भीतर जाइल मुश्किल कइले बन सो दोगला बा अब का बाहरी और जाई जात ने अब होने बसवाड़ी देने ई दोगला कहियो हमरा के रास्ते चलल मुश्किल क देही।